जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? तो एक बार फिर से स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल सीजी जगन ब्लॉग में। तो संगवारी हो, सडनली मैं अभी आत रहें, मतलब ये कोरबा साइड ले, तो अभी मैं रिटर्न होत रहें घर में, कल के आए रहें। तो अभी चचिया में संगवारी हो कुछ ऐसे दृश्य देखे बर मिल गइस, तेला आप मन ला दिखात हूँ, सामने ले देख सकत हो। इहाँ चलत हे धरना प्रदर्शन। अउ अभी पूछे एक झन दाई ला तो बतात रहिस हे कि हमर जल, जंगल, जमीन, ये सब जो है छीन लिए जात हे। तो संगवारी हो, यहाँ भारी मात्रा में देख सकत हो, हमर भैया मन हे, दाई दीदी मन हे, सबो झन यहाँ सकलाए हे अउ ट्रैक्टर में आए हे संगवारी हो। बकायदा सामने में आप मन देख सकत हो, पूरा रोड ला जाम करके राखे हे ओती। अउ ये है संगवारी हो करतला वाला रोड, अउ ये है आप मन के कोरबा वाला रोड। तो गाइस, ये है अभी यहाँ के पूरा नज़ारा, देख सकत हो आप मन, पूरा रोड जाम है। अब इसी ले आप मन वो का बोलते हैं हाटी, ये सीधा आप मन ये वाला हाटी निकल सकत हो संगवारी हो, देख सकत हो, इसी पूरा रोड जाम है। और गाइस, ये है पूरा अभी यहाँ के माहौल, देख सकत हो, पूरा अभी बातचीत चलत है, जो कि का बोलते हैं शासन प्रशासन वाला, तो कुछ काछ आदमी मन आए हैं और उनके साथ में बातचीत चलत है गाइस। और देख सकत हो, ये है पूरा हमर दाई दीदी मन के यहाँ के पूरा अपन जल, जंगल और जमीन ला बचाए बर संगवारी हो पूरा एकदम से प्रयास करत हे। तो संगवारी हो, हमन भी अभी पहुँच गए हन घर, रिटर्न होत रहेन ते समय, और आप मन ला दिखाए के प्रयास करत हन यहाँ के नज़ारा ले, देख सकत हो। यह पूरा का बोलते हैं यहाँ के नज़ारा गाइस, देख सकत हो आप मन। और यहाँ आप मन ला प्रशासन के आदमी, हमर साहब मन भी देखे बर मिल जाही गाइस। ये है गाइस पूरा यहाँ के नज़ारा, आप मन ला दिखाए के हमन प्रयास करत हन, देख सकत हो गाइस। तो संगवारी हो, एमन का मेन मुद्दा है हमर जल, जंगल, जमीन जो है हमर से छीन लिए जात है। तो जल, जंगल और जमीन ला बचाए बर जो है हमर आदिवासी जो मतलब संगठन है वो पूरा मतलब संगवारी हो पूरा जोर शोर से अभी अपन का बोलते हैं वो करत हे। काबर कि हमर यार आदिवासी मन के जो है जल, जंगल, जमीन, ये हर हमर सब कुछ है। काबर ये नहीं रही ना तो हमन कहाँ जीबो, का करबो, कैसे जीबो करके हमन लड़त हन संगवारी हो। हमर जतका भी दाई दीदी, भाई बहिनी मन हे, सबो झन एकदम जोर शोर से एमा प्रयास करत हे। और देख सकत हो, ये है पूरा अभी के नज़ारा, ये है चचिया। और संगवारी हो, आज है 27 फरवरी 2026। और संगवारी हो, जतका भी अभी धरना प्रदर्शन करत हे, यहाँ बैठे हैं, पूरा हमर दाई दीदी मन रोड जाम करके रखे हैं, तेमन बर संगवारी हो, ये सामने में एती देख सकत हो, पूरा खाना पीना के भी व्यवस्था है। और ये है पूरा नज़ारा गाइस, एती आप मन जा सकत हो पूरा करतला रोड, करतला भैंसमा होकर के सीधा संगवारी हो कोरबा भी निकल सकत हो। और यहाँ भी पूरा रोड जाम है संगवारी हो। और ये है, और ये साइड आप मन ला जाए बर मिलही कोरबा, ठीक है। और ये हाटी वाला रोड, तो पूरा रोड जाम है संगवारी हो। तो चलो गाइस, बने रहो हमर वीडियो में, आप मन ला दिखाबो कंटिन्यू आगू भी का चलत हे। खैर, हमन ज़्यादा टाइम तो रुका नहीं, काबर कि हमन ला अभी घर भी जाना है। तो जतका टाइम रुकथन, ओतका टाइम ले हमन आप मन ला दिखाए के प्रयास करथन, ठीक है। तो चलो, एक आध दू झन ला पूछबो कि ओमन के कहना का हे तेला, ठीक है। तो यहाँ का चीज़ के धरना प्रदर्शन चलत है? यहाँ कोल माइंस। अच्छा, कोल माइंस मतलब कोयला वाला जो ना? हाँ जी, है ना, खुलने वाला है, जो नीलामी के तौर पर होने वाला जो चार पांच गांव, तेकर वजह से ये हड़ताल जो बंद करवाना चाहत हन ना, तेकर बर वो खुलने नहीं देना है कोयला खदान से। आदिवासी क्षेत्र, गांव के जंगल के गांव के मन कहाँ जाएंगे, तेकर बर। धन्यवाद भैया, वो जानकारी दे बर। तो संगवारी हो, हमर सबो भैया मन के कहना है कि हमर से हमर जल, जंगल, जमीन सब ला छीन लिए जात है। तो सबके यही मतलब कहना है कि हमर जल, जंगल, जमीन जो है हमर जिए के है, ओला मतलब हमर से मत छीनो करके। तो संगवारी हो, खासकर एमे सब कोल माइन में जात है, तो अभी हमर का बोलते हैं, हमर साइड में ये का बोलते हैं, कीदापुर रुंगा और जो तेंदूमुड़ी ये एरिया है जो ना, इधर जो धरमजयगढ़ क्षेत्र है संगवारी हो, खासकर ओमा जो है बहुत सारा कोल माइन खुलने वाला है। तो संगवारी हो, एला रोकथाम करे बर भी हमन अभी वो साइड में भारी प्रयास करत रहेन। और अभी हमन चचिया में खड़े हन संगवारी हो, तो अभी देखो ये आसपास में भी शायद कोल माइन खुलने वाला है। तो संगवारी हो, ओकर रोकथाम बर जो है हमर पूरा आदिवासी संगठन, आदिवासी समाज जो है यहाँ एकत्रित होए हैं, खड़े होए हैं। तो ठीक है गाइस, बने रहो आप मन हमर वीडियो में, और वीडियो अच्छा लगही तो वीडियो ला लाइक कर दिहो, चैनल ला सब्सक्राइब कर दिहो, और जितना ज़्यादा हो सके संगवारी हो हमर वीडियो ला शेयर कर दिहो, ठीक है, ताकि आप सबके सपोर्ट मिल सके और हमर जितना भी आदिवासी हमर संगठन है ना, अपन जल, जंगल, जमीन ला बचाए बर जो है भरपूर प्रयास करन, ठीक है। तो संगवारी हो, चलो ये वीडियो में लाइक नहीं करिहो, कोई बात नहीं, ठीक है, समझ में आ जाही, लेकिन संगवारी हो जितना हो सके उतना हमर वीडियो ला शेयर कर दिहो। तो तब तक के लिए धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।